दिल चवे थी दाह का अहिड़ी कजे, दिल चवे थी दाह का अहिड़ी कजे, दाह जेका देश जो हर फर्द तड़पाए छॾे, देश जी हर नार हर मर्द धड़काए छॾे। दाह जंहिंमें सिंध जी थियल भीम जो राड़ो हुजे, ज़ुल्म जी हर दास्तां ऐं कहर जो काड़ो हुजे। दाह जंहिंमें देश जे ॿारनि संदा चीहाट भी शामिल हुजनि, दाह जंहिंमें क़ौम जे न्यायनि संदा कीहाट भी शामिल हुजनि। दाह जंहिंसां ज़ुल्म तुंहिंजी हर कड़ी ज़ाहिर थिए, दाह जंहिंसां बेवड़नि जी बेवड़ी ज़ाहिर थिए। दाह कांइर लाइ जा ललकार थिए, देश जे गद्दार लाइ तलवार थिए। दाह जा बदकार खे ड्राहे विझे, सिंध जो सौदो कंदड़ भोतार खे ड्राहे विझे। दाह जंहिंसां क़ौम खे जाॻाइजे, दाह जंहिंसां सिंध खे जरकाइजे। दिल चवे थी दाह का अहिड़ी कजे, दिल चवे थी दाह का अहिड़ी कजे।